महाराज की जय। आपण काई केरे छ बा, क आपणो जो जीवन जो छ, जीवन भगवानेर नामे बिना उदार वेनी, नामे बिना उदार। करतानी साधु संत केगे, कना भजेची रामेरो नाव म जीवडा, 2 दनेरो मुकाम र। कना भजेची हरीरो नाव म जीवडा, 2 दनेरो मुकाम र। ए गर्भपणे माई हात जोड। वा वा। देव आतेती जलदी काढ। भार आन वेगो बाई माओन जीवडा। 2 दनेरो मुकाम र। कना भजेची रामेरो नाव म जीवडा। 2 दनेरो मुकाम र। बाळपणो चालो र रमतीमा। वा वा। लागो काम तरुणपणेमा। संसारेमा वेगो बेफाव म जीवडा। 2 दनेरो मुकाम र। कना भजेची रामेरो नाव म जीवडा। 2 दनेरो मुकाम र। बुढापणेमा खासी खोकला। वा वा। कन आवगो मरणेरो घाला। से निकळी चालो आवसाओन जीवडा। 2 दनेरो मुकाम र। कना भजेची रामेरो नाव म जीवडा। 2 दनेरो मुकाम र। हो, नाम लिया उन्होंने जान लिया सकल शास्त्र का भेद। वा, वा, वा। बिना नाम ना तरे पर पढ़ चारो वेद, चारो वेद। जो कोई भगवानेरो नाम लीधो विये, लेतो विये, ऊ जाण, से जाण लच, से जाण लच। अन भगवानेरो नामेरे बिना वेद वाचो काई, पुराण वाचो काई, हजारो जगेन समजान को काई, जगेरो मन जिंक लीधो काई, हा, हा। ऊ से व्यर्थ वे जावच, व्यर्थ वे जा। कारण से सेज केते आरे छा, आये जे जीवेन होटो जाणू लागेवाळो छ। हा बा। अहो, समुद्रेर माई मरगेरो पाणी जर पडो, तो? समुद्रेर माईती पाणी एवढी पडे जको, आब उपरेती पाणी पडे जको, वो ते आबाळेम थोडाई तयार वच। वेनी। ऊ समुद्रेर माईतीच पाणी आवच एवढी ढगेर माई भरताणी, वादळेर रूपेती। अन ऊ जमीनेर उपया पडताणी ओर धाव कत रच? होटो समुद्रेन जायेर, समुद्रेन जायेर। जो आपणो जो जीव छ, भगवान को अर्जुनेन, अर्जुना, काय? मम अंश जीवलोक जीवभूत सनातना, मन षष्ठानी इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। ई आपणो जो जीव छ, ई भगवानेरो अंश छ। जसो भगवानेरो अंश भगवाने कंती एवढी आयो छ, तो एवढीती होटो जायेर बारी येर ओढ केवढी चाये, तो भगवाने सामू चाये, भगवाने सामू। चाय। जना वोत भळिय, जना वोत भळिय। ना समुद्रेरो पाणीर ओढ रेताणी बी काई काई माई बंधारा कुंडा नाक, हा। कोई तळाव कुंड नाक, वोत काई कोनी अडक जावच आवो। पण काई दन जरी अडगो वोतेती, तरी वोतेती पाजरा रूपेती का वेनी, पण होटो ओर धाव समुद्रेन रच, समुद्रेन। रच। जना होटो कुणसी रूपेती जाय, जना समुद्रेमा भळ जाय, समुद्रेमा। भळ जाय। जीवेर ओढ जरा भगवानेर सामू रिय, जना, हा, भगवानेर माई भळ जाय, भगवानेर माई। भळ जाय। अब आपण काई छ रे? काय? अब कुणसो दाडो कना आव जावच को? काय पतो छे? सरपंच, हम जना नानक्या नानक्या होते, शाळा शिकते ते, आपणेन हरदे छ। देखता, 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 देखता वेगे 60र पर, बुडे वेगे, बुडे। वेगे। अब लारस चलेगे, अतरा दाड आंग छे काई अब? छेनी, छेनी। अब छेनी। अब घडीरो भरोसो छेनी, घडीरो भरोसो। छेनी। भगवानेन हीच प्रार्थना करेर छ को तुकाराम महाराज, बरे झाले देवा आजवरी, नाही पडिलो मृत्यूच्या मुखी द्वारी। अरे मृत्युरे मुखेरे माई खूप आचो वेगो। आबे लग सुजी आपण जीवते छा, वजी पडे कोनती, पण आंग पडेवाळ छा, पण कना पडेवाळ छा, एरो भरोसो छेनी, एरो भरोसो। छेनी। अरे घणे दन चलेगे, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। भिया घणे दन चलेगे, थोडा थोडा भी जायेवाळ छ रे। अरे घणे दन चलेगे, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। अरे जादा दन चलेगे, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। हा, गंगा भागीरथा, सुंदलबाई रायसिंग पवार, ए हमार काकी श्री सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच। तरी जेर भेनेर जीव आत्मान सुख शांती म्हणो सद्गुरुनाथ महाराज की जय। करतानी हमारे हरिभक्त परायण परशुराम सिंगा जाधव, रेवाळो बळीराम तांडा इंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच, तरी भेटी बद्दल धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। नटकेन मानवेरो जन्म ई मळो। बोल, बोल। एकलाच लोगो होटो कोनी आयेवाळो। साधु संत केगे छ, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। अरे घणे दन चलेगे, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। करतानी हमारे भजने बदलेर माई रेणुकाबाई रेवाळ राजवाडी तांडा, हा? हा, राजवाडी, ललिताबाई राजवाडे, इंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच, तरी भेटी बद्दल धन्यवाद। जेर सातोसात उत्तम दुधा राठोड रेवाळो पोठा तांडा, इंदूर सामुती 11 रुपया। राजू हिरालाल आडे, इंदूर सामुती 11 रुपया सप्रेम भेट आवच, तरी धन्यवाद। वसंत नंदराम आडे, ये हमारे आडे बंधू सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच, तरी भेटी बद्दल धन्यवाद। एक एक यवनी कोटी कोटी फेरा. वा, वा। तेव्हा लागे वारा मानवाचा. नाथ महाराज कच, रे मनक्यारो जन्म मळेन काई सोपा छ काई रे बाबा, ए जीवेन? हा, हा। ई जन्मच कुकाई ए जीवेन, देह कुकाई मळगोच को मनक्यारो देह। हा। ऊ को पावला हा देह कागटाळी न्याय, न घडो ते उपाय घडो आले घडो आले। कागटाळी न्याय, एक आंधळो कच हानू कच टाळी ठोकरो, टाळी ठोकरो, टाळी ठोकरो, टाळी ठोकरो, वाटेन जायवाळो मनक्या काई दया आवगी, ओर हातेम एक भजिया फेको, भजिया फेकोरो, वाडे बेटो जको कागला देखेरो। अब एक मारो झपट, मारो झपट हानू टाळी मारो जेर माई कागला सपडावो। हा। आंधळेन कधी कागला हाताय? हातायच नी। पण सपडागो, पण काई अब जो आपणी जीव रूपी जो कागला छ, हा। ई आंधळो छ। ई आंधळेन वसे प्रकारे ती एक देह हातावो जो कोण छ। पण एकना जर देह चलोगो, पुन्हा सपड के होटो आयवाळो छ, होटो आयवाळो। छेनी। करताणीन घणे दन चलेगे, थोडा रेगे छ। थोडा भी जायेवाळ छ रे। अरे जादा दन चलेगे, थोडा रेगे छ। थोडा भी जायेवाळ छ रे। मनक्यान कोसला हुके हुसेती रे घर बांध मेलो। ए वा वा। चारी वरी परकोट माई कुंडागो। अरे माई सुकागे छ, थोडा रेगे छ। थोडा भी जायेवाळ छ रे। घणे दन चलेगे, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। कोडिया झाडे पर मांड मेलो माळो। ए वा वा। ओई जाळेर माई कोडिया गुंडाळो। पोथी पुराण केगे छ। थोडा भी जायेवाळ छ रे। अरे घणे दन चलेगे रे, थोडा रेगे छ, थोडा भी जायेवाळ छ रे। बहुत गई थोड़ी रही, हा, थोड़ी भी अब जाए। घणदार चलेगे, अमुनांग रेगे जको रा थोडा रेगे छ। ए थोडा भी जा, दन उजी जायवाळ छ, जायवाळ। कोडिया काई करत रमेश, कोडिया? काई? एक झाडेरी उपरिया। माळो मांडच। माळो मांडच। हा। वो तारे के माईती काढच, ओर माईतीच। ओर माईतीच काढच। हो। मनक्यान कच यार, काई तू एकच तार पकडेची, हा, कच? हा, हा। कोडियार तार पकडेची जो छोडेसच नी कच तू। हा, हा। म्हणजे कोडियार छुटेच नी तारू। छुटे नी, छुटे नी। वो माईतीच का कोडिया तार जाळा तयार करच, अन ओर माईच गुंडाळू, ओ माईच फरू करच, ओ माईच फरू करच। हा। अब आपणो जीव रूपी एक कोडिया छ बी। अब ये कोडिया माईती तार निकळी आई। वाया करी दो, बाल बच्चा वेगे, नाती पोत वेगे। अब येरो काई, वोरो काई, दक्ष काई, बेटी जमाई नाळी। अब हर जारोच काई का अब? जाय नी। ई जीव रूपी कोडिया वो माच फररोच। दुसरे एक कोष्टा कच, कोष्टा केते ते आपण। हा। ऊ डोकरी काई करच के चारी वडी परकोट घर बांध अन माईच कुंडा जा, भार केती आव? आय नी, वाटच रकाडे। अभी मायारो परकोट चारी वडी जीव कुंड मेलो छ। ई माईच मंदळा मंदळा न माईच सुका सुका न माईच मर जायवाळो, माईच मर जा। वर सारू साधु संत, साधु संत सेन रे जता ताणी केगे। बोल, बोल। सुते विय जेरी बापू निंद जगागे। कुण कुण जागेच थोडा रेगे। थोडा बेजाय वाचारा। घणे धन चलेगे रा थोडा रेगे। थोडा बेजाय वाचारा। करतानी साधु संत केगे बाबा, ई पुनरपी जन्म छेई, ई पुनरपी आपणेन मनक्यारो जन्म मळिये कन भरोसो छेई। येर माई काईतरी करा रे बापारो साधन हरीचे, वा। झनी करणीचे करू नका। काईतरी भगवाने सामू जायरो साधन करा, पण झनी करणी म्हणजे वाईट कर्म मत करा। तो यमपुरीम जाणू लागिय आपणेन, गणेश आपणेन येर कथा रातेती आबे लगू परभाती बी आचो प्रकारे सुनायो। नाशिकेत देवराव सिंगा जाधव इंदूर समिती 11 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। येऊबाई सौभाग्यवती। हा, योजनाबाई गुलाब आडे इंदूर समिती 11 रुपया। हा, सौभाग्यवती शीलाबाई देवराव आडे इंदूर समिती प्रत्येकी 11-11 रुपया सप्रेम भेट आवच तरी भेटी बदल धन्यवाद। पंढरीनाथ की जय। वरे सारू मनक्यान आपणेन जायरो तो छज भा, पण आपणेन काई छ क मनक्या पापी मरच न पुण्यवान धर्म करेवाळो मरेनी काई? सकस मर जाच। आओ। हा। पण मरणेर माई काई को मरण आपणेन जीतणू लागच। मरण केर माई फळ छ, ई आपणेन देखणू लागच, देखणू लाग। अब हरणेरो रूप ल केताणी न कुण, मरीस मामान, मारीस मामान रावण को। अब न राज दुको, से दुको। पण देख के लागो अब ई जावणी कन कतो, अब ई रावण मार नाकच। मार नाकच। आओ। अन गो कतो राम मार नाकच। हा। अब मन अब दोई जाग मरण छ नी अब। छ, छ। पण अब राम पापीर हातेर माई मरेपेक्षा रामेर हातेर माई जर मारो मरण वे जाय तो मन मोक्ष मळ जाय, मोक्ष मळ जाय। करताणी साधु संतेरे वाक्य पे विश्वास करा। पोथी पुराण तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणी विचारुनी। आपणेन जरी कुणसी वात न मालम विय, तो आपणेन पुराणेन पूछे तो पुराण केदच, पुराण। केदच। रोहिदास उत्तम राठोड, इंदूर सामुती रेवाळो पोटा तांडा, इंदूर सामुती 11 रुपया। शिवराम आनंदा आडे रेवाळो बळीराम तांडा, इंदूर सामुती 11 रुपया सप्रेम भेट आव तरी भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। पुराणे पे विश्वास देणू लागिय। पुराणेरे उपरिया। हा। अब ई जो छ आपणे संस्कृती, आपणे हिंदू धर्मेरे माई ई गीता, गीता मनक्यान शिकावच, ए कुणसे हसाबेती मनक्या कूं रेणू, मनक्यारो जीवन कूं काई जगणू, वा, ई आपणेन गीता शिकावच, गीता। शिकाव। अन श्रीमद् भागवत जो छ, हा, हा। ई मरण शिकावच, मरण। शिकाव। कैलास। हा, आपणे हमारे भजनेरो उत्कृष्ट असो झिलकरी कैलास परसराम। परसराम राठोड रेवाळो पोटा तांडा, इंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव तरी भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। ओर सारू मनक्या काई छ क भा, क जो महाभारत जो छ, ई महाभारत आपणे संसारेरे माई, ई आपण कत चुकरो छ, केरो खोटो छ, केरो खरो छ, आपण चुकरे जको, आपण कररे जको काम सही छ क वाईट छ, ई आपणेन ई शिकावच, ई शिकाव। अन महाभारतेन काई जरा काई पडोच कच महाभारतेरे माई, अरे वासे हम खूब देख मेल्या कच, वो काई तमार काई दादा छ काई, हा। तमार काई फुफा छ काई, हा। तमार नाना छ काई, हानू कच, हानू। कच। पण जिस टाइमेन कौरव पांडवेरो जना युद्ध भूमिरे उपरिया सैना दोई जमगी, 7 अक्षोणी पांडवे वाळेर आणि 11 अक्षोणी ये कौरवे वाळेर। दोई सैना वोत लढाई मारेन टट हुबरेगी, सिद्ध वेगे। अन वोत काई को पछे कृष्ण भगवान भीमेन बलायो, भीमेन बलायो। काना केरो छ र भीमेन, लिया मंडोदरी विभीषणेन। ए काना केरो छ रे भीमेन, लिया मंडोदरी विभीषणेन। अरे काना केरो छ रे भीमेन, लिया मंडोदरी विभीषणेन। भोळो देव केरो छ रे। लिया मंडोदरी विभीषणेन। भीमसेन घाई घाई लंकाम जारो। ए वा वा। विभीषण मंडोदरीन जान केरो, ओ काना बलायो रे तमने। मंडोदरी विभीषणेन। अरे काना केरो छ र भीमेन, लिया मंडोदरी विभीषणेन। भीमसेन लंकाम जातानी बोलन वतायो। ए वा वा। भारतरो युद्ध देखेन बलायो। बोलो घनश्याम बलायो तमने। मंडोदरी विभीषणेन। काना केरो छ रे भीमेन, लिया मंडोदरी विभीषणेन। ओ टाइमेन, युद्ध वेर टाइमेन, हा, कृष्ण भगवान भीमेन बलायो आणि के लागो, भीमसेन, काय? तू के लागो लंकार माई जो। हा, अयोध्या। अयोध्याम कसेन जाय, लंकार माई। लंकार माई जो आणि विभीषणेन आणि मंडोदरीन दोईन बलान लिया, बलान लिया। भीम चलो गो, कृष्ण भगवानेर आज्ञा वे ते बरोबर चलो गो। लंकार माई जाताणीन, हा, हा। विभीषणेन के दिनो आणि मंडोदरीन केन लागो, तमनेन के लागो भगवान, कृष्ण भगवान बलायो छ, कृष्ण भगवान बलायो। आ मंडोदरी केन लागी, कसेन बलायो छ, कसेन बलायो। भीम जेरे मनेरो बोल छ विचार। बोल, बोल। भारतेरो युद्ध आज वेरो छ तयार। देव बलायो तमेन देखेन। मंडोदरी विभीषणेन। अरे काना केरो छ रे भीमेन। मंडोदरी विभीषणेन। भीमेन तो बोलरी छ मंडोदरी बाई। वा वा। कतरीक सैना छ युद्धेरे माई। 18 अक्षोणी केरो भीमसेन लिया। मंडोदरी विभीषणेन। काना केरो छ रे भीमेन लिया। मंडोदरी विभीषणेन। करतानी हमारो धर्मा तुकाराम पवार हमार बंधू सामुती 51 रुपया सप्रेम भेट आवतरी, भेटी बदल धन्यवाद। आकाश गोपीचंद आडे इंदूर सामुती 11 रुपया सप्रेम भेट आवतरी, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। मंडोदरी पूछेन लागी, मंडोदरी पूछेन लागी भीमेन, भीमा कसेन बलायो छ के लागो। हा। तो हमार के लागो महाभारतीय युद्ध वेवाळो छ। अब स्टार्ट आज वेरो छ। ओर सारू भगवान तमेन देखेन बलायो छ, देखेन बलायो। मंडोदरी केन लागी, युद्धेर माई सेना कतरी छ? हा। भीमसेन के लागो 11 अक्षोणी कैरवेर, अन 7 अक्षोणी हमार भळताणीन 18 अक्षोणी छ, 18 अक्षोणी। हा। मंडोदरी केन लाग भीमसेनेन, रावणा रावणेरो हुयो युद्ध कंदना। वा वा। आतरी सैना वेती रे डपडात तुराना। ए दोष लगाई महाभारतेन। मंडोदरी विभीषणेन। काना केरो छ रे भीमेन लिया। मंडोदरी विभीषणेन। मंडोदरी बोलरी छ हंकारेरे माई। ए वा वा। भगवान तो अंतकरणेरो देवता विष्णु छ रे। हा। विष्णुरो राम, रामेरोच कृष्णा। अब आपण पंढरपुरेन जाया, अयोध्यान जाया, अब काशीन जाया, कती जरी जाया, अब जावा कन जना मनेमा आगडी काई वच, विच्छा तयार वच। हा। जना विच्छा तयार वच, जना आपण कत वच विच्छा ऊ? पेटेर माईच वच, वतच सुटी कन। हा। हो। अब वत काई को वत नकाशा छ। आपण जना विच्छा कुणसे प्रकारेर भावना तयार वेरी छ। हा। ई नकाशा जनाच वोन वलकाणी आव जावच। कारण का? वतेरो देवता भगवान विष्णु छ, भगवान विष्णु। हा। कृष्ण भगवानेर वात कळगी। महाभारतेरे युद्धेन वो काई समझी? कमी समझी। डपडा ततुरा आवाळ, डपडा ततुरा। भगवान काई किदो? भगवानेरी माया नाळी छ, ओरी महिमा केन कळी छ र। हे भगवानेरी माया नाळी छ। महिमा केन कळे छ र। हे चार मुखेरे ब्रह्मदेवेन माया कोनी कळी राससेना। सारी जगेरो वन माळी छ, ओरी महिमा केन कळे छ र। भगवानेरी माया नाळी छ। महिमा केन कळे छ र। बटुवेन बळी घर आयो। वा, वा। तिनी ताल दोई पगे माट आयो। ओत, ओत, दानशूर मोठो बळी छ, ओरी महिमा। हे भगवानेरी माया नाळी छ। भगवानेर महिमा नाळी छ। भगवानेर माया आचे आचेन कळी कोनती। भगवानेर माया आपणेन कत कळेवाळ छ। मंडोधरीन कु कळी, मंडोधरीन कु। कळी। चार मुखेरे ब्रह्मदेवेन कळी कोनी। हा, वर्णिता, शस्त्रमुखाचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेणे सुखे। 1000 पिढीरे शेषेन भगवानेर माया कळी कोनी, माया कळी कोनी। जना बटू वेताणी वामन अवतार 7 वर्षरो वेतो, 7 वर्षरो वेतो जना बळी राजारे घर दान मांगो, तीन पग भूमी, तीन पग भूमी संकल्प करते बरोबर भगवान असो विराट स्वरूप लीधो। मंदोदरी की भीमेन हांगोळी स्नान करिया पछ फराळ कर के लागो, भीम चलो गो। वो डबका तळाव वेतो, वो सरोवर माई भांदेवाळो तरी कुण वेतो रो के लागो। वो सिपाही केरो ना, सिपाही केरे चार तळाव भांदेवाळो कोनी रे। राम रावणेरे युद्धेरे माई राम प्रभु जो कुंभकर्णेन मारो, वोर खोबरी छ के लागो, खोबरी माई पाणी भरागो छ, पाणी भरा गो छ। आवडी मोठ वोर खोबरी जना माटी कवडा को वी, माटी कवडा को वी। अब वसे प्रकारेती वेगो काई अब, लोक आरती। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची। पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वरी शरीराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची। जय जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रवण मात्रे मन, कामना पूर्ती। जय देव जय देव। रत्न खचित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी। लो, लो, चटकन। केसरा, हे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घाघरिया। जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रवण मात्रे मन, कामना पूर्ती। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फळीवर वंदना। सरळ तोंड वक्रतुंड तेरे नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावा निर्वाणी रक्षा, गुरुवर वंदना। जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रवण मात्रे मन, कामना पूर्ती। जय देव जय देव। ओवाळू ओवाळू माझे सद्गुरु राणा, माझे सावळे राणा। पाचव्या तत्वाच्या, पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्याना। निराकारे वस्तू कैसी आकारा आली, कैसी व्यापक, सर्वा घटी व्यापक माझे सद्गुरु माऊली। माझे सावळी राणा। तत्वाच्या पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्याना। 16 सांधे 72 कोटण्या, काया निर्मिली हरीने, काया निर्मिली। नऊ दरवाजे खिडकी, नऊ दरवाजे खिडकी, आत मूर्ती बैसवेले। ओवाळू, ओवाळू माझे सद्गुरु राणा, माझे सावळी राणा। पाचव्या तत्वाच्या, पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्याना। ओ सप्तसागराचा वेढा कैसा घातला हरीने, कैसा घातला। तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप, माझा कनवाळू झाला। वाळू, माझे सद्गुरु राणा, माझे सावळी राणा। पाचव्या तत्वाच्या, पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्याना। घाली लोटांगण वंदिन चरणा, डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमयाने नंदन भावे वाळे मने नमा। विठ्ठल रखुमाई विठोबा। हा, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई। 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 हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास। पंढरीचा वारकरी, वारी न चुकू दे हरी। संत संगे सर्व काळ, अखंड प्रेमाचा कलोळ। चंद्रभागे स्नान, हेची मागे हेची दान। पंढरीचा वारकरी, वारी न चुकू दे हरी। मागणे ते एक तुझी प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा। या संतासी निरवी हेची मज, आणिक तुझे काय न मागो देवा। तुका म्हणे आता उद्धार तू होई, मज देई पायी संताजिया। ज्ञानदेव तुकाराम। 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 तुकाराम, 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 तुकाराम। तुकाराम, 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 तुकाराम। तुकाराम, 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 तुकाराम। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। देव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की। जगद्गुरु सेवालाल। बोला रे भाई सब संतन की जय।